जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 मा, अउ मैं हूं आप मन संग प्रकाश। तो छत्तीसगढ़ के ये पहली संपूर्ण छत्तीसगढ़ी चैनल न्यूज़ 36 के हमर खास कार्यक्रम हमर पहुना मा आप मन के स्वागत हे। अउ हमर पहुना मा आज हमर पहुना बन के आए हे छत्तीसगढ़िया मन के हक बर लड़इया, छत्तीसगढ़िया मन के मान सम्मान बर हमेशा तत्पर रहइया, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के प्रदेश अध्यक्ष श्री अमित बघेल जी। अमित जी, बहुत बहुत स्वागत हे आप मन के हमर कार्यक्रम मा। जोहार छत्तीसगढ़, प्रकाश जी। जी, सबले पहली तो अमित जी, मैं आप मन से ये पूछना चाहत हूँ कि छत्तीसगढ़िया क्रांति सेना, आखिर ये क्रांति सेना के जरूरत काहे पड़ी, एकर उद्देश्य का हे? सबसे पहली तो मैं न्यूज़ 36 ला बहुत बहुत बधाई देवत हूँ कि हमर महतारी भाखा निमगा छत्तीसगढ़ी में न्यूज़ चैनल चलत हे। अउ सबसे बड़े बात कि छत्तीसगढ़िया मन चलावत हे पूरा टीम ला। अउ आप सब ला प्रकाश जी मैं बहुत बहुत बधाई देवत हूँ। जी। अउ रहिस बात छत्तीसगढ़िया क्रांति सेना के उद्देश्य, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के व्यापक उद्देश्य हे, जइसे भारत देश के आजादी बर हमर पुरखा मन स्वतंत्रता संग्राम चलाइन, जी। वइसने छत्तीसगढ़ महतारी के आजादी बर छत्तीसगढ़िया क्रांति सेना लगातार बूता करत हे। चाहे वो हमर सांस्कृतिक प्रदूषण ल खत्म करे के मामला हो, चाहे हमर पुरखा मन ल बाहिर करके, आउटसोर्सिंग करके बाहिर के पुरखा मन ल स्थापित करे के विरोध के बात हो, चाहे हमर तीज तिहार, हमर राजनीत, हमर धार्मिक, जतका भी हमर छत्तीसगढ़ के छत्तीसगढ़िया खान पान से लेकर के संस्कृति, सभ्यता, पहनावा, ये तमाम जतका भी हमर छत्तीसगढ़िया मन के हे, तेन मन ला दोयम दर्जा में रखे हे परदेसिया मन। एला पुनश्च अपन सम्मान स्थापित करवाए बर, छत्तीसगढ़ महतारी के वैभव बढ़ाए बर अउ छत्तीसगढ़िया मन के आत्मसम्मान के रक्षा करे खातिर छत्तीसगढ़िया क्रांति सेना के निर्माण होय। जी, तो जब भी छत्तीसगढ़िया क्रांति सेना के बात आथे, तो हमन आप मन के मुंह से सुनथन, आप मन ला जब भी बात करत सुनथन, तो छत्तीसगढ़ियावाद के बात होथे और ओकर संगे संग परदेसियावाद घलो शब्द सुनाई पड़थे। तो आप मन से मैं ये समझना चाहत हूँ, लोगन भी समझना चाहत हे कि आखिर ये परदेसियावाद हे का, काला आप मन परदेसिया मानथव? सीधा सीधा बात हे, अउ बहुत सरल हे। जी। हमर पुरखा मन जब छत्तीसगढ़ राज्य निर्माण के आंदोलन करिन, त ओ समय छत्तीसगढ़िया कोन के परिभाषा दें। अउ हमर पुरखा मन छत्तीसगढ़िया कोन के परिभाषा देवत देवत मर गे, खप गे, हाड़ा म काई रच गे। जी। छत्तीसगढ़िया क्रांति सेना परदेसिया के परिभाषा देथे। भाई, सीधा सीधा बात हे, मोर आपके चैनल के माध्यम से छत्तीसगढ़ के, छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन ला मैं कहना चाहत हूँ कि हमर महतारी ह जब भात रांधथे त निमारथे त काला हेर के फेंकथे, चाउर ला निमारथे त काला हेर के फेंकथे, गोटी माटी ला। इहाँ तो चाउरे हेर के फेंके के कोशिश हो, छत्तीसगढ़िया कोन? ये तो गलत प्रश्न हे। परदेसिया कोन के परिभाषा छत्तीसगढ़िया क्रांति सेना देथे। अउ एकर परिभाषा ये हे कि जेकर दू चिन्हारी हे, तेन परदेसिया हे। अच्छा। अब दू चिन्हारी के मतलब का? मैं बंगाली हूँ लेकिन छत्तीसगढ़िया हूँ, मैं पंजाबी हूँ लेकिन छत्तीसगढ़िया हूँ, मैं गुजराती हूँ लेकिन छत्तीसगढ़िया हूँ, मैं मारवाड़ी हूँ लेकिन छत्तीसगढ़िया हूँ, मैं उड़िया हूँ लेकिन छत्तीसगढ़िया हूँ, ये दू चिन्हारी नहीं चले। अच्छा। छत्तीसगढ़ में एक चिन्हारी चलही, मैं छत्तीसगढ़ के हूँ, छत्तीसगढ़िया हूँ। अब रहिस बात छत्तीसगढ़ में रह के छत्तीसगढ़ के राजनीति करही अउ मारवाड़ महोत्सव मनाही, छत्तीसगढ़ में रह के छत्तीसगढ़िया मन के वोट लिही अउ कर्मा नाच करवाही। अच्छा। मोर गरबा कहाँ जाही, मोर पंथी कहाँ जाही, मोर सुआ नाच कहाँ जाही? अउ काबर आन प्रदेश ल हमर मुड़ में लान के स्थापित करे जाथे? अब छत्तीसगढ़ में अग्रसेन ल बैठारे हे अग्रवाल समाज के मन, मारवाड़ी समाज के मन। छत्तीसगढ़ में अग्रसेन के का योगदान हे? अउ काबर ओकर मूर्ति हर जगह में लगना चाहिए? हमर पुरखा गुरु घासीदास बाबा के लगना चाहिए, हमर पुरखा शहीद वीर नारायण सिंह गुंडाधुर के लगना चाहिए, डॉक्टर खूबचंद बघेल के लगना चाहिए, बैरिस्टर छेदीलाल के लगना चाहिए, ठाकुर प्यारेलाल सिंह के लगना चाहिए, पंडित सुंदरलाल शर्मा, पवन दीवान जी के लगना चाहिए। जी। तो ये सब ला दरकिनार करते हुए आउटसोर्सिंग करके पुरखा पैदा करत हे। दीनदयाल उपाध्याय, श्यामा प्रसाद मुखर्जी, राष्ट्रीय दृष्टिकोण से विवेकानंद जी की मूर्ति स्थापित करें ना, का दिक्कत है? जेन मन राष्ट्रीयता के नाम में और पूरा देश में एक, और देश में नहीं, केवल देश भर में नहीं, पूरा विश्व में भारत देश के महिमा मंडित करे हें। अइसन पुरखा मन ला स्थापित होना चाहिए। जब जात के पुरखा स्थापित करे जात हे, अगर मैं मारवाड़ी समाज के मंत्री बन गे तो मारवाड़ी समाज के पुरखा स्थापित करे, ये हरे परदेसियावाद। माने मोर चीला फरा के कोनो मेर जगह नहीं है। इडली ढोकला अउ खाखरा फाफड़ा के यहाँ स्थान है। अच्छा। मोर चीला फरा कहाँ जाही? मोर देहरौरी अउ ठेठरी खुरमी कहाँ जाही? अउ संस्कृति अउ कैसे उड़िया नाच नचाए जाथे संस्कृति विभाग के माध्यम से। मोर छत्तीसगढ़ के कलाकार मन अपन कार्यक्रम करे के बाद पैसा बर तरसत हे। लेकिन बाहिर ले लान के करीना कपूर ला ठुमका नचवावत हे। किस्मत बाई देवार एक एक पैसा के दवाई, बिन दवाई के खतम हो जाथे। रितु वर्मा अपन लइका मन ला पढ़ाए बर पैसा के दिक्कत में जूझत हे। लेकिन ये पूर्ववर्ती सरकार है, परदेसिया सरकार, हर चीज में आउटसोर्सिंग करके करोड़ों करोड़ रुपया के बंदरबाट करे हे और परदेसिया संस्कृति मन ला हमर मुड़ में लाने के काम करे हे। गरबा काबर नचाथे? गुजरात में नाचा हे गरबा अच्छा जोरदार। मोर छत्तीसगढ़ में कर्मा होना चाहिए, मोर छत्तीसगढ़ में पंथी होना चाहिए, मोर छत्तीसगढ़ में सुआ होना चाहिए। ये हरे परदेसियावाद कि अपन प्रदेश के संस्कृति ला इहाँ लान के थोपत हे। तो मतलब कई बछर ले उमन रहत हे, ए ह ज्यादा मायने नहीं रखय कि अगर मान लो कोनो 100 बछर ले इहाँ रहत हे, 200 बछर ले इहाँ रहत हे, तो का उमन ला छत्तीसगढ़िया नहीं कहे जाए? ऐसे लोगन के एक सोच हे, मानना हे। आप मन के एमा का विचार हे? बहुत अच्छा प्रश्न है और मैं आप ला धन्यवाद देवत हूँ प्रश्न करे बर। जी। अब मैं थोड़ा सा एक ठन उदाहरण देवत हूँ, जैसे आप कहत हव कि जेन मन 100 बछर ले आए हैं, तेन मन भी छत्तीसगढ़िया हो सकथे का, ओकर का क्राइटेरिया होना चाहिए? हाँ, हाँ। अंग्रेजी हुकूमत 500 साल यहाँ राज करे हैं, 300 साल व्यवसाय करे हैं और 200 साल राज करे हैं। जी। तेकर बाद भी अंग्रेज मन भारतीय नहीं हो सकिन। ओकर मन के तो कई पीढ़ी देश में सिरा गे, तब तो मन भारतीय हो जाना रहिस हे, लेकिन मन भारतीय काबर नहीं होइस? सबले बड़े प्रश्न ये है। जी। भारतीय ये पाय के नहीं होइस, जब अंग्रेज अपन देश ले हमर देश में आइस, तो संग में बोले बर अंग्रेजी लानिस, खाए बर डबल रोटी लानिस, नाचे बर डिस्को लानिस, पहिने बर गाउन लानिस। जी। भारत देश के भाषा, संस्कृति, खान पान, रहन सहन, सभ्यता ला नहीं अपनाइस। तेकर सेती अंग्रेज के अंग्रेज रहि गे। जी। अउ तेकरे सेती हमर पुरखा मन, ओमन ला आंदोलन चला करके हमर देश ले खेदारिन। अब छत्तीसगढ़ के परिदृश्य में देख लव आप। अच्छा। उदाहरण के तौर पे, बिहार ले आए हैं, तो बिहार ले जब आइन, चाहे 100 साल पहले आ रहे हैं, आइन तो बोले बर भोजपुरी लानिस, माने बर छठ पूजा लानिस, खाए बर लिट्टी चोखा लानिस। छत्तीसगढ़ के संस्कृति, भाषा, पहनावा, खान पान, रहन सहन, कोई चीज ला नहीं अपनाइस। जी। तब कैसे छत्तीसगढ़िया हो जाही? महू ला तो मम्हाना चाही कि ये छत्तीसगढ़िया, छत्तीसगढ़िया कैसे मम्हाही? हमर भाषा, संस्कृति, सभ्यता ला अपनाही, अपन घर में बोलही, अपन घर में खाही, तब जा करके होही। साल से मतलब नहीं। अच्छा। स्वभाव से मतलब है। यहाँ के संस्कृति में रच बस जाना, जैसे शक्कर में पानी, जी। जैसे बासी में नून, वैसने जौन भी आए, हमर संस्कृति ला अपनावे, हमर भाषा ला अपनावे, अउ यहाँ के मनखे मन के सम्मान करे, शोषण मत करे। जी। और शोषण करने वाला परदेसिया मन, आपके चैनल के माध्यम से मैं बहुत स्पष्ट तौर पे और बहुत जिम्मेदारी के साथ कहना चाहता हूँ, अब शोषण करना बंद कर दो। एक संगठन है छत्तीसगढ़िया क्रांति सेना, जेन ह लौठी बजा करके, मूड़ फोड़ करके छत्तीसगढ़ से बाहर कर दिही, यदि यहाँ शोषण करत दिखहू। जी। बघेल जी, अगर आप मन के संगठन के बात करिए, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के, आप मन जब भाषण देथो तो काफी उग्र भाषण आप मन देथो, बेबाक आप मन के बोल हवय, अउ वही आप मन के छवि भी हवय, जो भी मन में आथे कुछ भी ऐसे बना के बोले वाला टाइप के आप मन के छवि नहीं है। तो आप मन से एक स्पष्ट तौर पे मैं जानना चाहत हूँ, कभी आप मन जब भाषण देथो तो ऐसे लगथे कि भाजपा ला आप मन सपोर्ट करत हो, कभू लगथे कि कांग्रेस ला सपोर्ट करत हो। आज जनता ला ये बता दो कि आप मन काला सपोर्ट करत हो। जैसे कि हमर संगठन के नाम से चरितार्थ होथे, जी। छत्तीसगढ़िया क्रांति सेना। चाहे भारतीय जनता पार्टी के छत्तीसगढ़िया रहय, चाहे कांग्रेस के छत्तीसगढ़िया रहय, चाहे कोई भी राजनीतिक दल के छत्तीसगढ़िया रहय, छत्तीसगढ़िया होना चाहिए, हम ओकर सपोर्ट करबो अउ करथन। पार्टी से मतलब नहीं। पार्टी से कोई लेना देना नहीं है, चूंकि छत्तीसगढ़िया क्रांति सेना गैर राजनीतिक संगठन है, राजनीति नहीं करे, लेकिन छत्तीसगढ़ के राजनीति कोन रद्दा में रेंगही, तेन रद्दा ला जरूर छत्तीसगढ़िया क्रांति सेना तय करही अउ करथे। जी। अउ अभी दिखत हे वर्तमान में, आज जेन छत्तीसगढ़िया मुख्यमंत्री बने हे, तेन ह कहीं न कहीं संपूर्ण छत्तीसगढ़ियावाद के कारण हे। अउ ये छत्तीसगढ़ियावाद बर ये संगठन लगातार 5 बछर ले, चाहे वो जेल जाए ल परिस, चाहे वो हथकड़ी पहिरे ल परिस, ओकर परवाह किए बगैर अपन परिवार के सुख शांति ल छोड़ करके छत्तीसगढ़ियावाद ल स्थापित करे के रद्दा में निरंतर रेंगिस। आज ओकर परिणाम हे कि आज छत्तीसगढ़िया मुख्यमंत्री बने हे। वो कांग्रेस के हे कि भाजपा के हे? अरे बनावे ना भारतीय जनता पार्टी छत्तीसगढ़िया मुख्यमंत्री, ऐलान करे। जी। अउ सबले बड़े बात ये हे, राजनीति जउन हे, तेन कोन रद्दा म रेंगत हे? हिंदुत्व के नाम में, राष्ट्रीयता के नाम में, का छत्तीसगढ़िया मन राष्ट्रीय नो हे? हमर पुरखा गुंडाधुर स्वतंत्रता संग्राम सेनानी रहिस हे, डॉक्टर खूबचंद बघेल स्वतंत्रता संग्राम सेनानी, तो लंबा फेहरिस्त हे। जी। स्वतंत्रता संग्राम सेनानी के, त का ओमन ल भारत माता के आजादी बर या भारतीय होय के गौरव नहीं रहिस हे? रहिस हे। लेकिन जब भी हमर पुरखा मन के बात करही, त ओला जात में समेटही, छोटे करही। जी। ओमन भारत माता के आजादी बर बूता करे हे, अउ जतका सबसे ज्यादा भारतीयता के यदि बात करहू आप, तो वो छत्तीसगढ़ में हे, काबर कि आजादी के शंखनाद इही छत्तीसगढ़ के बस्तर से हमर पुरखा के माध्यम से शुरू होय हे। बघेल जी, अपन अभी बात करे हो छत्तीसगढ़िया मुख्यमंत्री के, कि छत्तीसगढ़िया मुख्यमंत्री के आए के बाद ले बहुत कुछ परिवर्तन हुए हे, छत्तीसगढ़ के राजनीति में बहुत कुछ बदलाव देखे बर मिले हे। आप मन से मैं ये समझना चाहत हूँ, अब तो चलो छत्तीसगढ़िया एक मुख्यमंत्री आ गे, का लगथे कि अब छत्तीसगढ़ी भाषा म पढ़ाई लिखाई अब शुरू हो पाही कि नहीं हो पाही? छत्तीसगढ़ी भाषा के माध्यम से, आपके प्रश्न थोड़ा सा मैं सुधारत जी, हूँ। मैं वही कहना चाहत हूँ, माध्यम के रूप में, काहे कि एक एक भाषा के रूप भाषा में के नहीं। रूप में तो पहली ले होते आत रहिस हे, ओमा कोई वो तो मिंझरा भाषा के रूप में होवत हे। हाँ, तो छत्तीसगढ़ी माध्यम से पढ़ाई लिखाई होना चाहिए। वो बार बार माननीय मुख्यमंत्री जी ला कहे जात हे। जी। और अभी तक तो आवेदन और निवेदन हो हे। मैं आपके चैनल के माध्यम से माननीय मुख्यमंत्री जी ला ये कहना चाहत हूँ कि हमन ला दनादन करे के अवसर झन दें। जी। समय रहते हमर महतारी भाखा छत्तीसगढ़ी माध्यम से पढ़ाई लिखाई तुरते शुरू करें, ताकि हमर आने वाला पीढ़ी हमर भाषा ला हकन के बोल सके, मजबूती से बोल सके, अउ एमा कोनो में संकोच मत रहे हम अपन भाषा के प्रति। तेकर सेती हमर अउ कोनो भी प्रदेश के ओकर जुबान होथे, ओकर चिन्हारी होथे, ओकर भाषा। अउ भाषा मर जाही तो ओकर प्रदेश मर जाही। तो छत्तीसगढ़ी भाषा में निश्चित रूप से, अउ हमर पुरखा मन, हमर बहुत जन सेनानी मन, हमर महिला क्रांति सेना के बहिनी मन, प्राथमिक शिक्षा छत्तीसगढ़ी माध्यम से होना चाहिए कहना है। जी। बल्कि मोर व्यक्तिगत मानना है कि जब एमए छत्तीसगढ़ी कर सकत हो तो पूरा हाई एजुकेशन भी हमर माध्यम छत्तीसगढ़ी माध्यम से होना चाहिए। बघेल जी, लोगन के एहू कहना है कि अगर आप मन छत्तीसगढ़ के राजनीति ला प्रभावित कर सकत हो, तो फिर आप मन चुनाव काहे नहीं लड़ो? और चुनाव लड़ो, जीतो, और ओखर बाद फिर जो भी करना है वो छत्तीसगढ़ के राजनीति के अंतर्गत कि छत्तीसगढ़ी भाषा में पढ़ाई होना चाहिए, छत्तीसगढ़ी माध्यम में पढ़ाई होना चाहिए, और जो भी मांग हवय, ओला फिर लागू करो। ठीक कहे हो आप। 90 विधानसभा सीट है छत्तीसगढ़ में। जी। तेन म 15 झन परदेसिया विधायक हे और शेष विधायक छत्तीसगढ़िया हैं। तब विधानसभा में जा करके भी नहीं कर पावत। छत्तीसगढ़िया विधानसभा में नहीं पहुंचत, ऐसे नहीं है। अच्छा। दोनों दल मिला करके पहुंचत तो हैं छत्तीसगढ़िया विधानसभा में। तेकर बाद भी काबर नहीं होवत हे? अउ रिहिस बात राजनीतिक दल के, राजनीतिक दल बना के चुनाव लड़े के जोन बात है, खीर खाए के शौक सब ल रथे, लेकिन खीर बने के जोन प्रोसेस है, जी। तेन डहर कोनो चेत नहीं करे। अच्छा। मोर इसे मानना है कि खीर बने के शुरुआत ओ मेर ले होथे, जब किसान ह धान बोए बर बीजहा छांटथे। तेन मेर ले खीर बने के प्रोसेस शुरू होथे। जी। राजनीतिक दल तो छत्तीसगढ़ में बहुत अकन बनिन, गली गली में राजनीतिक दल है, लेकिन का हश्र होइस? तो वो हश्र नहीं होना है। जी। हम गैर राजनीतिक संगठन ही रहन और राजनीति ला संचालित करन। एक संचालन करने वाला संगठन, प्रेशर ग्रुप के जरूरत छत्तीसगढ़ ला है। जी। राजनीतिक दल तो बहुत अकन है, बनेन भी और उझरिन भी, लेकिन आज का होइस? तो वैसना खेल बिल्कुल नहीं करना है। जी। मने मैं चुनाव लड़े, एक उदाहरण देवत हूँ आप, जी। का नुकसान होथे? हबक ले राजनीतिक दल बना डरे, ठीक है। मैं चुनाव लड़ देंव। अब दू स्थिति निर्मित होथे, मैं चुनाव लड़े तो अब हार गए। तो हारे तो पहली स्थिति का होथे, मैं काय किहंव, लड़थन तो जी, जितावो तो नहीं। अच्छा। और जेन मन मोला वोट दे, तेन मन काय किही, देथन तो गा, जीतो तो नहीं। तो कतेक जान नुकसान है छत्तीसगढ़िया राजनीति बर। तो ये नुकसान झन होवय, मानसिक रूप से टूटे झन छत्तीसगढ़िया मन। अच्छा। तेन नाव लेकर के जेन राजनीतिक दल है, तेन मन के ऊपर दबाव बना करके नेता डरथे वोट से, तो वोट ला प्रभावित करे के स्थिति गैर राजनीतिक संगठन कर सकत है। जी। अब वो हमन करे हन ये बात। ये हमर मन के प्रयास रहिसे कि बिना चुनाव लड़े भी परदेसियावाद ला खत्म किए जा सकथे, परदेसिया प्रत्याशी निपटाए जा सकत है। जी। और वो काम बखूबी करे हन। और आम जनता यही दृष्टिकोण से देखी कि चुनाव लड़े से ही समस्या के निदान हो सकथे, तो मैं समझता हूँ, आम जनता ला अपन दृष्टिकोण ला थोड़ा सा बदलना चाहिए। जी। और आने वाला समय में हमर जो नवा पीढ़ी है, तेनो मन ह अब ऊपर उठत हे, छत्तीसगढ़ियावाद में काफी ताकतवर बनत हे। ओमन ला लगही कि ये संगठन में ट्रेनिंग लेकर के, जा करके हमन ला चुनाव लड़ना है, जी। तो बिल्कुल चुनाव लड़ना चाहिए। ये ह छत्तीसगढ़िया क्रांति सेना है, नेता ट्रेनिंग सेंटर है। जी। छत्तीसगढ़िया लइका मन ला नेता कैसे बनना है, ओकर ट्रेनिंग क्रांति सेना दी। जी। और देवत है निरंतर। और ओकर बाद जिन दिन यहाँ से ट्रेनिंग प्राप्त करे हमर छत्तीसगढ़िया नौजवान संगवारी मन विधानसभा में जाही, त फिर देखना छत्तीसगढ़ियावाद के खुशबू काला किथे और छत्तीसगढ़ियावाद काला किथे और छत्तीसगढ़ महतारी के आजादी काला किथे। जी। वो दिन देखे ल मिलही। जी बिल्कुल, अउ देखे बर मिलहीच, अउ हमर बहुत शुभकामना है छत्तीसगढ़िया क्रांति सेना ला कि आगे आने वाला जो राजनीति है, ओहू मा बिल्कुल आप मन छत्तीसगढ़िया मन ला भेजो, ताकि वो मन छत्तीसगढ़ के लिए कुछ अच्छा कर सके। तो संगवारी हो, अभी अउ हमर गोठ बात जारी रही, फिर छोटे से ब्रेक बर रुकत हन। ब्रेक के बाद तुरते लहुटबो, आप मन देखत रहो हमर कार्यक्रम हमर पहुना। ब्रेक के बाद फिर से स्वागत है आप मन के अउ हमर पहुना के कार्यक्रम म। आज हमर बीच आए हुए हे श्री अमित बघेल जी, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के अध्यक्ष। ओखर कना गोठ बात करत हन। बघेल जी, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के द्वारा समय समय म विभिन्न प्रकार के आयोजन घलो करे जाथे। जैसे अभी हाल फिलहाल के अगर मैं बात करौं तो जबर हरेली रैली आप मन के द्वारा निकाले गए रहिसे। तो ये सब रैली निकाले के पीछे उद्देश्य का है? ये 70 साल के सफर है, जी। जेन म छत्तीसगढ़िया तीज तिहार ला दाब के परदेसिया तीज तिहार ला उभारे के कोशिश परदेसिया मन के द्वारा करे गिस। अउ हमन छत्तीसगढ़िया मन अपन हर तीज तिहार ला घर भीतरी मानेन, कुरिया भीतरी मानेन। अउ बाहिर ले आए परदेसिया मन अपन तीज तिहार ला मुठा भर तो रथे, रोड में निकल के मानथे। जी। अउ हमर संस्कृति ला दाबे के कोशिश होवत हे। तो आने वाला जोन पीढ़ी है, तेन मन ला ये जानना चाहिए, ये जाने कि हमर तीज तिहार का हे, ओला कैसे मनाए जाथे, जैसे कि जबर हरेली रैली। ठीक। जबर हरेली रैली में गाड़ी बइला के रैली रहिथे, गेड़ी रहिथे, गेड़ी नाच रहिथे, पंथी रहिथे, कर्मा रथे, डंडा नाच रहिथे, बस्तरिहा नाच रहिथे। पूरा पारंपरिक पूरा श्रृंगार। पारंपरिक श्रृंगार रहिथे। तो आज जोन हमर लइका मन हे तेन बइला गाड़ी देखे बर तरसत हे। जी। तो ओमन ला ये बताए खातिर कि हमर संस्कृति का हे, हमर नाच गान कैसना हे, हमर तिहार ला कैसे माने जाथे, हमर नांगर बखर के कैसे पूजा करथन, ये आने वाला पीढ़ी ला हमर संस्कृति से परिचित कराए बर अउ परदेसिया मन ला भी ये बताए बर कि देखो, छत्तीसगढ़ के संस्कृति विश्व के सबसे उत्तम, सर्वोत्तम संस्कृति हे। ये बात ला देखाए खातिर छत्तीसगढ़िया क्रांति सेना जबर हरेली रैली हर बछर निकालथे। जी, तो बघेल जी, जबर हरेली रैली आप मन निकाले हो, अउ एकर संगे संग मुख्यमंत्री भूपेश बघेल ह जो छत्तीसगढ़िया मन के लिए तीज त्योहार म जो छुट्टी उट्टी घोषित करिस हे, तेकर खुल के आप मन प्रशंसा घलो करे हो। हाँ। फिर एक बात आघू आइस हे, जो छठ पूजा के जो छुट्टी देहे गइस हे, तेकर भी आप मन खुल के विरोध करे हो। तो एकर पीछे का विचारधारा हे आप मन के? अभी जैसे कि आप ला बताएं कि बाहिर ले आथे ते मन अपन तीज तिहार, बोली भाषा, खान पान ला धर के आथे। वैसने बिहार ले आने वाला मन छठ ला धर के आए हे। अच्छा। छत्तीसगढ़ के तीज तिहार बर छुट्टी मांगत मांगत 5 बछर संघर्ष करिस हमर छत्तीसगढ़िया महिला क्रांति सेना के बहिनी मन, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के भाई मन। नहीं हो पाइस। लेकिन छत्तीसगढ़िया मुख्यमंत्री के बनते ही छठ के छुट्टी घोषित हो गई। तो ओकर बर बिहारी मन ज्यादा महत्वपूर्ण हे, जेन मन मुठा भर हे, कि छत्तीसगढ़िया मन महत्वपूर्ण हे? अउ हमन ला छठ से का लेना देना? आपके चैनल के माध्यम से मैं कहना चाहत हूँ कि जेन मन ला छठ के छुट्टी चाही अउ जेन मन ला नुआखाई के छुट्टी चाही, तेन मन छत्तीसगढ़ के मतदाता सूची से अपन नाम कटवा ले। अउ सरकार से भी मैं निवेदन करत हूँ कि जेन मन ह अपन छठ के छुट्टी अउ नवाखाई के छुट्टी मांगत हे, तेकर मन के नाम मतदाता सूची से तत्काल काटे जाए अउ ओकर मन के नाम ओकर ओकर प्रदेश में जोड़े जाए। जाओ, खुशहाली से अपन प्रदेश में मनाओ अपन तिहार बार ला। हमर ऊपर लादे के का जरूरत हे, हमर मुड़ में नाचे के का जरूरत हे? मैं माननीय भूपेश बघेल जी से आपके चैनल के माध्यम से प्रश्न करना चाहत हूँ, का बिहार में हरेली छुट्टी हे? का उड़ीसा में तीजा पोरा छुट्टी हे? तो जब हमर तिहार के, हमर संस्कृति के छुट्टी आन प्रदेश में नहीं हे, तो हमार प्रदेश में आन प्रदेश के छुट्टी काबर लादे जाथे? हमन का अतेक मने दरिया दिल हो गए हन, अतका दरिया दिली के जरूरत नहीं हे। हमन ला हमरे तिहार बार में छुट्टी चाही, हमन ला हमरे तिहार बार के सांस्कृतिक कार्यक्रम चाही, दूसर प्रदेश के सांस्कृतिक कार्यक्रम के हमन ला बिल्कुल भी आवश्यकता नहीं हे। हमर संस्कृति बहुत समृद्ध संस्कृति हे, हमन ला उधारी बाढ़ी करे के जरूरत नहीं हे। हमन अपने संस्कृति, अपने तिहार, अपने नाच गान, अपने बोली भाषा ला हमन बढ़ा ली, तो विश्व में हमर नाम होही छत्तीसगढ़ के, अउ दूसर के उधारी लेके आवश्यकता बिल्कुल भी नहीं हे। जी। बघेल जी, अभी हमन बात करत रहेन जबर हरेली रैली के, फिर एकर संगे संग हमन अउ कुछ कुछ रैली के बारे में सुने हन। ये धुर्रा छोड़ाओ रैली अउ ये लौठी रैली आखिर का हे? हाँ, छत्तीसगढ़ महतारी के देह म परदेसिया मन धुर्रा बरोबर चटक गे। जी। जे मन ओकर अचरा के पैसा ला चोरा चोरा के खात हे। त छत्तीसगढ़ी में एक ठन कहावत हे, अतेक मारिच, अतेक मारिच, ओकर धुर्रा छड़ा दीच। हमन परदेसिया मन के धुर्रा छड़ाना चाहथन, छत्तीसगढ़ महतारी ला साफ स्वच्छ करना चाहथन, चाहे राजनीतिक धुर्रा होय, चाहे सामाजिक धुर्रा होय, चाहे धार्मिक धुर्रा होय, चाहे सांस्कृतिक धुर्रा होय, चाहे भाषाई धुर्रा होय, जतका भी धुर्रा हमर महतारी के देह में चटके हे, वो धुर्रा ला छोड़ाए खातिर छत्तीसगढ़िया क्रांति सेना धुर्रा छड़ाओ रैली के आयोजन बेरा बखत में करत रहिथे, परदेसियावाद के खिलाफ में, परदेसिया मन के खिलाफ में। जी। अउ रही बात लौठी रैली के, हाँ। हमर पुरखा मन ला देखव आप, चाहे समाज के बैठका म जाना रहे तब लौठी धर के जाए, खेत खार जाना रहे तब लौठी धर के जाए, बर बिहाव म जाए त लौठी धर के जाए। अरे अउ तो नोनी बाबू के लगन धराए बर जाए तभो लौठी धर के जाए। जी। अब जेन समय से हमर पुरखा मन लौठी धरना छोड़े, तेन समय से परदेसिया सांप डेढ़ू मन खुसरना शुरू करे हैं। अच्छा। तो ये परदेसिया सांप डेढ़ू ला मारे खातिर अब जेन नौजवान छत्तीसगढ़िया हैं, नवा छत्तीसगढ़िया लइका मन हैं, तेकर हाथ में लौठी धरा करके ये परदेसिया मन के विरोध करना अउ परदेसियावाद के विरोध करना अउ बेरा बखत में परदेसिया मन के मुड़ी फोरे के भी अभ्यास कराए के काम छत्तीसगढ़िया क्रांति सेना निरंतर करत हे। अभी हमर एक कार्यक्रम होइस हे अदरा लतका। अदरा लतका आप ला सुनब म अजीब लगत होही। जी। अदरा लतका मतलब, हिंदी में बताहूँ तो आप ला बने लगही, फिर भी मैं हिंदी में नहीं बताहूँ, एला छत्तीसगढ़ी में बताहूँ। जी, जी, बिल्कुल। अदरा बछवा ला जब बइला बनाए बर रथे, त ओमा लदका डारे जाथे, सिखोए बर, बइला बनाए बर। जी। तो असीखा बछवा ला सीखे बर, बइला बनाए बर लदका डारे जाथे। असीखा बइला बछवा ला अदरा कथे, ठीक। अउ ओकर ऊपर डारथे तेला लदका किथे। तो प्रशिक्षण देना, नवा जेन छत्तीसगढ़िया लइका मन हे, तेन मन ला छत्तीसगढ़ियावाद के, छत्तीसगढ़ियावाद बर लड़ई के, छत्तीसगढ़ महतारी के आजादी के लड़ई के, अपन भाषा के लड़ई के, अउ अपन आप ला शक्तिशाली बनाए के प्रशिक्षण के कार्यक्रम अदरा लतका हे। ओमा हमर जतका छत्तीसगढ़िया नौजवान हे, तेन मन ला लौठी चलाए के कला सिखाए गिस। जी। अउ निरंतर ये काम चलत हे। अपन सुरक्षा बर, अपन प्रदेश के सुरक्षा बर, अपन परिवार अउ अपन समाज के सुरक्षा बर, अउ छत्तीसगढ़िया दाई बहिनी मन के सुरक्षा बर लौठी धराए के काम छत्तीसगढ़िया क्रांति सेना करत हे। बघेल जी, आप मन के ध्येय वाक्य घलो हे, जात पात के करो विदाई, छत्तीसगढ़िया भाई भाई। ए कहाँ से आइस हे? बहुत सरल हे। जी। अउ ये ध्येय वाक्य अचानक नहीं उपजे हे। जी। बहुत मंथन करे के बाद, जइसे दही ल बिलोबे तो लेवना उफलथे। जी। तइसने छत्तीसगढ़िया क्रांति सेना के जोन प्रमुख मन हे, तेन मन बइठ के एमा बहुत मथेन, हाँ। अउ मथे के बाद ये लेवना बरोबर निकलिस, जी। जात पात के करो विदाई, छत्तीसगढ़िया भाई भाई। अब वो कइसे? सग भाई बहिनी होय बर काय चीज के जरूरत पड़थे? एक महतारी के पेट ले पैदा होना, जी। यही ना? छत्तीसगढ़ आपके भी महतारी हे, छत्तीसगढ़ मोरो महतारी हे, जी। छत्तीसगढ़ सब्बो झन के महतारी हे। जी। तेली, कुर्मी, नाऊ, धोबी, कोस्टा, कलार, बाम्हन, बनिया, ठाकुर, गोंड़, सतनामी, कलार, पनिका, तमाम जतका छत्तीसगढ़िया हे, तेकर मन के महतारी छत्तीसगढ़ महतारी हे। जी। तो जब छत्तीसगढ़ महतारी के पेट ले महूं पैदा होय हंव, छत्तीसगढ़ महतारी के पेट ले आपो पैदा होय हव, जी। तो हमन सग भाई बहिनी होयन ना। होयन। त अलग जात कइसे, एक महतारी के पेट ले अलग-अलग जात के लइका कइसे पैदा होही? एक शर्त में हो सकत हे, जी। यदि मोर महतारी चरित्रहीन हे, त का मोर छत्तीसगढ़ महतारी चरित्रहीन हे? अउ यदि मोर छत्तीसगढ़ महतारी चरित्रहीन नहीं हे, तब हमन एक पेट से, छत्तीसगढ़ महतारी के पेट से निकले हन, एके पेट से पैदा होवन, तेकर सेती सब भाई बहिनी हन। तेकर सेती जात के ठउर छत्तीसगढ़ में कभू नहीं रहे। ये तो परदेसिया मन आ करके जात जात में कुटका कुटका में बांट बांट के अपन राजनीति सांटिन। तैं कुर्मी अच रे, तैं तेली अच रे, तैं सतनामी अच रे, तैं गोंड़ अच रे, तैं ठाकुर अच रे, तैं बाम्हन अच रे, तैं बनिया अच रे। ये तमाम जेन सांटिस, तैं गहिरा अच रे, तैं पनिका अच रे, तैं धोबी अच रे, ये तमाम अउ कुटका कुटका में बांटे के काम करिस। जबकि छत्तीसगढ़ के संस्कृति ला आप देख लो, मितानी के संस्कृति रहे, अउ जात देख के मितानी कभू कोनो नहीं बदे। कोई नहीं बदे। तो इहाँ कभू जात के कामे नहीं रहे, कोनो मेर नहीं रहे। तेकरे सेती हमन छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी अन, त एक पेट में एक महतारी के लइका अन, त जात पात कोनो मेर नहीं रहना चाहिए। बिहार ले आने वाला के जात हे बिहारी, पंजाब ले आने वाला के जात हे पंजाबी, ठीक। गुजरात ले आने वाला के जात हे गुजराती, महाराष्ट्र ले आने वाला के जात हे मराठी, छत्तीसगढ़ में रहने वाला के जात नो हे छत्तीसगढ़िया। अच्छा। ये जात बनाए के काम छत्तीसगढ़िया क्रांति सेना करत हे। एक जात छत्तीसगढ़िया जात, जी। एक धर्म छत्तीसगढ़िया धर्म। जी। तब जा करके ये ब्रह्म वाक्य कहि लव, सूत्र वाक्य कहि लव, जात पात के करो विदाई, छत्तीसगढ़िया भाई भाई, जी। के निर्माण होथे। जी। तो संगवारी हो, छोटे से अउ ब्रेक के बेरा होए जात हे, फिर अभी अउ गोठ बात हमर बाँचे हवय, तो गोठ बात जारी रही अउ छत्तीसगढ़िया क्रांति सेना की विचारधारा ला अउ जाने समझे के कोशिश करबो। थोड़े बेरा के बाद फिर से लहुटबो, आप मन बने रहो हमर संग, देखत रहो हमर पहुना। ब्रेक के बाद एक बार फिर से स्वागत है आप मन के हमर कार्यक्रम हमर पहुना मा। अउ हमर पहुना मा हमन बात करत हन छत्तीसगढ़िया क्रांति सेना के प्रदेश अध्यक्ष श्री अमित बघेल जी कना। बघेल जी, आप मन के अउ भी संगठन है, जैसे छत्तीसगढ़िया क्रांति सेना के महिला संगठन है, छात्र संगठन है, इमन के का काम रहिथे? सीधा सीधा बात है। जी। अलग अलग विंग बनाए के मतलब ये है कि अलग अलग, जैसे कि बहिनी मन है, ठीक। बहिनी मन बहिनी मन ला बताही कि छत्तीसगढ़िया संस्कृति भाषा का है, कैसे है, तो जल्दी कन्विंस होही। हाँ। काबर कि ओकर मन के जो पहुँच है, पहुँच है। रंधनी खोली तक रथे। वैसने युवा क्रांति सेना है, तो युवा क्रांति सेना अपन युवा मन ला जब बताही, तो जल्दी जल्दी बात पहुँचथे। छात्र मन, जेन मन आने वाला समय के हमर देश के भविष्य, हमर प्रदेश के भविष्य है, ओकर मन के अंदर में छत्तीसगढ़ियावाद के बीजारोपण छात्र क्रांति सेना के माध्यम से करबो, जी। तो ज्यादा अच्छा ढंग से होही। तो ये सब जेन विंग है, तेन मन हा सब सिर्फ महतारीवाद, छत्तीसगढ़ महतारी के आजादी, महतारीवाद, छत्तीसगढ़ियावाद ला लेकर के, हमर भाषा संस्कृति ला लेकर के बातचीत रखथे, त हम उमर जब गोठियाथे, त जल्दी समझ में आथे। जी। अउ कोनो भी देश के या प्रदेश के रीढ़ के हड्डी युवा होथे। युवा होथे। अउ युवा मन ही परिवर्तन करे के ताकत रखथे। जी। अउ कोनो भी देश अउ प्रदेश में महतारी मन के संग रहिथे, तो निश्चित रूप से जेन हम बूता करे बर निकले हन, तेन बूता में हमन अपन गोल हासिल करथन। तो महतारी मन के मया आशीर्वाद, ओकर मन के समर्थन, युवा मन के जोश अउ परिवर्तन करे के ताकत, छात्र मन जेन मन नवा हे, तेन मन ला, भविष्य के युवा हे, जी। तेन मन ला संस्कार दे खातिर ये सारा संगठन के लइका मन के निर्माण होए। अउ सिर्फ सिर्फ महतारीवाद अउ छत्तीसगढ़ियावाद के बात ला हमन करथन। अउ ये संगठन की खूबसूरती है, जी। ये संगठन में ककरो फोटो नहीं चटके, ककरो नाम नहीं छपे। जी, जी, जी। ये बात ला महूँ गौर करे हूँ। अउ न ही कतको जान मंच रही, कोनो एमा मुख्य अतिथि नहीं रहे, न कोनो अध्यक्षता करे, न कोनो फलाना मंत्री जी, न कोनो ढेकाना विधायक जी, न कोनो फलाना सांसद जी। ये सब चीज से बहुत दूरिहा है। काबर कि ये संगठन व्यक्तिवादी संगठन नो है। ये संगठन हा छत्तीसगढ़ियावादी व्यक्ति पैदा करे के संगठन है, महतारीवादी पैदा करे के संगठन है। अमित भैया जिंदाबाद नहीं है यहाँ। अच्छा। यहाँ छत्तीसगढ़ महतारी के जय है। जी, जी। है ना? तो ये सब चीज ला करके लइका मन, अगर अमित बघेल तो मर जही काली, कतेक दिन जीही, जी। लेकिन संगठन नहीं मरना चाहिए। तो व्यक्तिवादी ना हो करके संगठनवादी हो, छत्तीसगढ़ियावादी हो। अउ हमन अपन मंच ला बहुत पवित्र मंच मानथन। ओमा हमर महतारी के ही ठौर रहिथे। जी। अउ तो हमू मन भुइयां में बैठथन। ये बात ला संस्कारित करे जाथे कि यहाँ कोई छोटे बड़े नहीं है, सब समान सेनानी है। जी। छत्तीसगढ़ महतारी के आजादी बर सबके योगदान बराबर है, कोनो छोटे कोनो बड़े नहीं। नहीं। समता के भाव सबके अंदर हो। जी। तैं छोटे अच, मैं बड़े हूँ, तैं ऊंचा अच, मैं नीचा हूँ, ये भाव खत्म करके जब समतावादी सिद्धांत में आप चलथव, हाँ। तब आपके सफलता के प्रतिशत बाढ़ जाथे। जी। और जहां मैं बड़े हूं कि बड़प्पन झड़काना शुरू करे हूं, तो टूटन शुरू हो जाथे। जी, सही बात है। तो तेकर सेती हमन बहुत ही सोच विचार के अइसन ढंग के संगठन के निर्माण करे हन कि व्यक्ति के पाछू झन रेंगव, महतारी के पाछू रेंगव। जी। बघेल जी, लक्ष्मण मस्तुरिया के एक ठो बहुत सुघर गीत हे, जागव रे जागव बलिदानी। आप मन के मुंह से भी कई बार हमन सुने हन। आज चाहत हन कि न्यूज़ 36 के स्टूडियो में भी आप मन दू लाइन गुनगुना दव। बिल्कुल, आज वास्तव में श्रद्धेय लक्ष्मण मस्तुरिया जी छत्तीसगढ़ महतारी के आत्मा के आवाज हे। जी। छत्तीसगढ़िया मन के चिंतन हे, सोच हे। जी। अउ मैं मस्तुरिया जी ला पैलगी करत श्रद्धांजलि पूर्वक बहुत ही सम्मान से ये दू लाइन समर्पित करत हूँ ओकर गोड़ मा, छत्तीसगढ़ महतारी के गोड़ मा। जागव रे जागव बागी बलिदानी मन, धधकव रे धधकव रे सुलगत आगी मन। महाभूत भैरव लखनी, महाभूत भैरव लखनी, महमाया शीतला काली मन। जागव रे जागव बागी बलिदानी मन, धधकव रे धधकव रे सुलगत आगी मन। का बात है बघेल जी, आप मन की विचारधारा अतका सुघर है। आप मन की विचारधारा के अंतर्गत ही मैं जानना चाहता हूँ, छत्तीसगढ़िया मन ला आघू बढ़ाए बर अउ का का करे जा सकत है? मैं आपके चैनल के माध्यम से पूरा छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन ला ये संदेश देना चाहता हूँ जी। कि अब छत्तीसगढ़िया मन दूसर छत्तीसगढ़िया के गोड़ तीरना बंद करव, हाथ धर के तीरना शुरू करव। जब हाथ धर के तीरहू, तब आगू बढ़बो। अउ जात पात के लड़ाई ला बंद करव, एमा सिर्फ अउ सिर्फ परदेसिया मन के फायदा है, छत्तीसगढ़िया मन के कोनो मेर फायदा नहीं है। छत्तीसगढ़िया मन अब एक जात बनव, छत्तीसगढ़िया जात बनव, तब तुहर राजनीतिक क्षेत्र में, धार्मिक क्षेत्र में, सामाजिक क्षेत्र में, व्यावसायिक क्षेत्र में, जतका भी क्षेत्र है, तेन में निश्चित रूप से प्रगति करही। अउ जहाँ जात अइच, तन परदेसिया मन ला फायदा होही। तो जेन छत्तीसगढ़िया मन जातिवाद ला गढ़ाना चाहथे, तेन मन ला छत्तीसगढ़िया क्रांति सेना ह परदेसिया समर्थक समझथे। अउ जेन मन ह छत्तीसगढ़िया वाद ला गढ़ाना चाहथे, जातिवाद ला छोड़ के, तेन मन ह महतारी, छत्तीसगढ़ महतारी के समर्थक समझथे। त मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन से करबद्ध निवेदन है कि अपन संस्कृति ला तान के जियव, अपन खान पान ला सबके आगू में बेलुज्जर खाव, चीला फरा ल खाव, ऐंठी पहुंची पहिनाव, लुगरा पहिराव, अपन भाषा ला हकन के बोलव, एमा लजावव झन। अरे, दू मराठी आपस में मिलथे त मराठी में गोठियाथे, दू गुजराती आपस में मिलथे इही छत्तीसगढ़ में त गुजराती में गोठियाही, दू बंगाली आपस में मिलही त बंगाली में गोठियाही, लेकिन दू छत्तीसगढ़िया आपस में मिलही त अइसे काय हो जाथे कि ओमन ला अड़हापना के एहसास होथे। त कोनो भाषा ह अड़हा के निशानी नो है। अरे, यही छत्तीसगढ़ के माटी में अतेक बड़े-बड़े योद्धा पैदा होए हैं, अतेक बड़े-बड़े नेता पैदा होए हैं, अतेक बड़का-बड़का इंजीनियर पैदा होए हैं, जेन मन फर्राटेदार अंग्रेजी बोल सकत है। अउ अंग्रेजी बोलना ह बड़े आदमी के, शिक्षित आदमी के निशानी अगर होही, अइसे मानना होही मोर छत्तीसगढ़िया भाई मन के, तो जाके इंग्लैंड में देखव, झाड़ू पोछा करइया, नाली साफ करइया तको अंग्रेजी में बोलत हे। काबर, वो तो सिर्फ एक भाषा है ना। तो भाषा, ये भाषा ह मने ककरो बुद्धिमत्ता के परिचायक नहीं हो परिचायक नहीं हो सकय। जी। अपन भाषा ला बोलव, हकन के बोलव, मीठ बोलव, पूरा विश्व में अपन भाषा ला, छत्तीसगढ़ी भाषा ला बगरावव, एकर मिठास ला बगरावव, अउ अपन महतारी के प्रति मया, अपन छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन के प्रति मया ला गढ़ावव, अउ छत्तीसगढ़िया वाद ला मजबूत करव, राजनीति करव, लेकिन पार्टी पुत्र मत बनव, माटी पुत्र बनव, छत्तीसगढ़ महतारी के बेटा बनव, अपन शर्त में राजनीति करव। जइसे आन प्रदेश के माटी पुत्र मन करथे, वइसने छत्तीसगढ़ के राजनीतिक भाई मन से, बहिनी मन से मोर निवेदन है कि माटी पुत्र बन के राजनीति करहू तो आपके वैभव बाढ़ही, आपके ऊंचाई बाढ़ही अउ आपके समर्थक बाढ़ही। ये मैं आप सब ला निवेदन करत हूँ, पैलगी करत हूँ। जी, तो बघेल जी, बहुत बहुत धन्यवाद आप मन के कि आज हमर स्टूडियो में आप मन आए हो, अतका सुग्घर सुग्घर बात करे हो, अपन विचारधारा ला सबके आगू में रखे हो। और निश्चित रूप से जो संगवारी मन हमर ये कार्यक्रम ला देखत हे, निश्चित रूप से आपके विचारधारा ले जरूर प्रभावित होही। तो संगवारी हो, आज हमर बीच रहिन हे छत्तीसगढ़िया क्रांति सेना के प्रदेश अध्यक्ष श्री अमित बघेल जी। आप मन ला ये कार्यक्रम कैसे लगिस, बिल्कुल कमेंट वमेंट करके बताहा। अउ अगले जो कार्यक्रम होही हमर पहुना के, ओमा एक नवा पहुना के संग आप मन से फेर मुलाकात होही। तब तक प्रदेश के जम्मो खबर ले अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।